जब आंगन में घी दिया बड़ी भवानी मैया आवे के परी। जब आंगन में घी दिया बड़ी भवानी मैया आवे के परी। आवे के परी माई आवे के परी तुहरा आवे के परी। जब आंगन में घी दिया बड़ी भवानी मैया आवे के परी। जब आंगन में घी दिया बड़ी भवानी मैया आवे के परी। मैया धैले बनी कला पूरा परिवार तोहसे लौले बला। धैले बनी कला पूरा परिवार तोहसे लौले बला। पुरावे के परी हो सरधा आवे के परी तुहरा आवे के परी। सब 9 दिन भूखे बाला का हरी भवानी मैया आवे के परी। जब